बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम। रिश्ता खबरदार दा कि मुझ बल्दियाती नुमाइंदे का चेयरमैनान दी का काउंसलरान दी बिल्कुल करप्ट दी। दो कि द इलेक्शन लड़ाओ कड़ा था बिल्कुल दे खपल मफादात पर लड़ाओ कड़ा था और दे इंतज़ार से नास्ती कि फंड बराजी और मुझ बेखरू मुझ बदे अवाम मसाइल न हल खाऊ बल्कि दे दगो मसाइलो हल खाऊनो पारा कि चोर फंड राजी अब मुझ खपला चला वेशू और ला बेखपला हड़प खाऊ दा उन्होंने का खबरें दी कि दे अवामों च मशहूर दी खुमा ख्याल दादा कि हकीकत दा से न दा हकीकत दादा कि यो सड़े पुजराओ बांधे वोट बुरी और पुजराओ बांधे खलक दबाने एतमाद कभी आ करप्ट न सीखे दले और न मुझ दा वेले सू कि आ सड़े मफाद परस्ता ला आगा सड़े इलेक्शन त दे पर अवलाड़ वो कि जब फायदे उठाओ टिक दा दे च यो नाम भी दे च दे इख्तियारात और जंग भी दा खबर हाँ दा कि कैसी माली फवायद या चेरता दे खपल कारोबार पारा या दे खपल नूरो कारोता फायदे रसौनो पारा दा मकसद को जहन चे भी खुदा से नसी के दले कि यो सड़े इलेक्शन त दे पर दरिएजी कि जबा मुकम्मल तौर बांधे बदियानती कवा खुर्द बुर्द बकवा और फंडू न बखरा खबर दादा कि दा बल्दियाती इंतखाबात या दे बल्दियाती इदारों ता ग्रास रूट लेवल डेमोक्रेसी वेले सी यानी दे इंतहाई लांदे सतह बाने जमहूरियत और टोले दुनिया चे दे अवाम मसाइल दे इलाके मसाइल आ दा बल्दियाती नुमाइंदे और दा बल्दियाती इदारे हल कभी बदकिस्मती सरा पाकिस्तान चे दा अमल अवल खो केजी न और चे केजी बेदा से भी चे हुकूमतुना अख्तियारात न वरकवी हाँ खपला यो पस मंजर दा चला अख्तियारात दे पर न वरकवी चे हुकूमत दो बांधे दा चारे या दा अख्तियारात चले जी न और वही चे दे अख्तियारात और टोलो मरकज दे मुझ यो मुझ बाने दे फोकस भी बहरहाल पाकिस्तान चे दा इदारे ला पोरे न चेरे खुद मुख्तियार सले दी और न दो इदारों अगर कारकर्दगी शो करे दा चे कुमा दे दग असल मकसद दा और दग असल वजह दगा दा चे दगे पारा दे बल्दियाती नुमाइंदो या दे चेयरमैनानो या चे उस मेयर्स मुझूर तवायु दगो तरबियत खानस्ता दा दग टेम लकी मरवत चे चलोर तहसील मेयर्स या चेयरमैन्स मुंतखब सलल देर सख्त मुकाबले वे और दावरी को लाखों रुपये न यकीनन करोड़ों रुपये दे दो मेयर्स गोला के दले उस दो खपले दफ्तरे संभाले कड़े हल्फे वाखिस्तले को अवाम को दे तम चे दी चे दो बचार चमल शुरी का और किसा हाँ दगा शादा चे पदक टेम बांधे हुकूमत ल तरफ ना ही चे फंड नस्ता दा और चे फंड न भी न दो चार नसी शुरी का वाला तो युवा खबर सकावा पदक टेम बांधे मुझ चलोर मेयर्स मुंतखब दी तो यो मेयर दे सराय नौरंग चे अजीजुल्ला खान नाम दा हगा कारकर्दगी सिर्फ दानो कि दे लकी मेयर्स या चेयरमैनानो चे टोलो न ज़्यादा दा बल्कि शायद दे के चे हाँ दे द कारकर्दगी वो मिसाले के कारकर्दगी दा वजह दादा कि हक सड़ी चे पखपला दे खिदमत व जज्बा दा और आगा दा से चारे कभी चे हगा तस्वर नहीं सीखे दले या खल को सोच नहीं भी या नोर चेयरमैनानो कम अज कम अगत अप्रोच नहीं भी तासो तब दे सोशल मीडिया पर जरिए बांधे या दे इंटरव्यूज़ पर जरिए देशी पता लगे जी चे दे चे चमाल न द हलफ उठाओ कड़ा दा अगैर वजह न वाखलत नन रोजे पोरे दे चेरे पर आराम सरंदा चे नस्ते रोज़ाना प्रोग्राम भी और अगा प्रोग्राम चे गरीबानों और दे इलाके खल को पारा चन चे चार मौजूदा भी लाका चेरता दे फूड पैकेजेस तकसीम भी चेरता दे यतीमानों पारा कोरो इफ्तितावी और चेरता दे सफाई मुहिम भी टिक्स लतासो बदावायो कि दा दसरा मुख्तलिफ NGOs कभी आओ यकीनन दसरा NGOs लगे दी NGOs ताउन सर दा चार कभी खुदा दे द सलाहियत और दे काबिलियत उन्होंने पदक टेम बांधे अज़ीजुल्ला खान सर मा खबरें के दले न वेला जब सरा नौरंग ना मॉडल तहसील जोड़ाऊँ बल्कि दाए वेला चे मा यो प्रोग्राम दा चे दे 200-300 कोरो यो मुकम्मल तौर बाने मॉडल विलेज बजोड़ाऊँ
چې هغه ماډل ویلیج د یورپ وال ویلیج نه په هیڅ صورت چې کم نه وي. خبر دا ده چې آیا دا چار کولی سي د نور چیرمنان یا میرز دا کار ولې نشي کولی؟ اصل خبر ډیره معمولی غونډه ده. ټیکنیک دا ده چې ګوره ما سره فند نسته ده، اوس به زه په دغه ټیم ناس نه یم چې ما ته به فند میلاویږي بیا به زه چارې آغاز کوم. ګوره تا ته په زراو خلکو ووټ درده، تا ته د عوامو پشتپناهي حاصله ده او ته ډیر څه کولی سې. عوامي مسایل دي په دغه ټیم باندې. مثلا صفایي ده چې تا ته د زراو خلک ووټ درکوي، ته کم از کم 400 خلک کو صفایي پر ارباسلی اسې کنه، دې پر پیسو ضرورت نسته ده. دا هغه تحریک ده چې ته عوامو چې پیدا کولی اسې. یو ور یو دوه ورځو پر ته مهم وچلاوه، ته ورته مختصه، ته ریبج واخله، ته بیلچه واخله، ته چارې آغاز وکړه او تا سره هغه سپورټرز چې تا ته ووټ درکړی ده هغه د دغې چارې آغاز وکړي. د هغه نه بعده ته په بلدیاتي نمایندو دا چار کوه که نه، خو ته به په خپله باندې آغاز کوې. دومه مسله مثال زه در کوم د لوډ شیډینګ ده. ټیکس له ډېرې محکمې د تا انډر نه دي، محکمې د بل چا انډر دي. ګوره ته یو شخصیت چې تا ته خلکو ووټ درکړی ده، ته د تحصیل چیرمین یې، عام سړی نه یې، د یو عام سړي او د چیرمین الفاظو چې د هغې خبرې چې ډېر وزن ده. ته د دغه مثلا د وابډې په باره چې ته د هغو اعلی حکامو سره خبر کولی سې چې بالکل نه مني، تاسو زراو خلک دي، ته راتلی سې د وابډې دفاترو مخ ته احتجاج کولی سې. تا آواز چې یو طاقت ته، ته د تانې مسله، ته د نادره مسله، هغه ټول ځایونه چې چیرته د عوامو مسایل دي هغه ځای ته مخ ته کېدلی سې. هغې لپاره هېڅ فنډ ضرورت نشته ده، صرف د تا قیادت، د تا عزم او د تا همت ضرورت ده. که په دغه ټیم باندې د موږ دغه خلک، دا چیرمنان دغسې غلي ناست وو چې فنډ انتظار یې کاوه، نو یاد ساتو چې دا خلک به مخ ته ووټو چې نظرانداز وي او عوام به بالکل دغه خبرې کوي چې دو ټینور ختمیږي چې د کومې ما ابتدا چې وکړې، او به دا وایي چې نه دا خو د عوامو خدمت پر نه راغلي، بلکې دا خلک صرف او صرف دې پر راغلي وو چې خپل مفادات حاصلول او خپلې ګېډې ډکولې، خپل نسونه ډکول. نو دیر وجې ته به کیسه نه بونجوو او داسې خبر به کوو چې د عوام تاسو د هغو امیدو مرکز جوړ سو او تاسو دا پروف کو، دا ثابته کو چې تاسو واقعي د نچلې سطح نه راچکسلي یو او د عوام منچ خلک یو او عوامو صحیح مانو چې قیادت کوو. الله مو خوشحال ساته.